Hello everyone. A very good evening to all. जय झूलेलाल. कीअं आहियो तव्हां सभु? आई होप तव्हां सभु पंहिंजे पंहिंजे घरनि में ख़ुशि आहियो ऐं सेफ आहियो. हाय रीतू. हाय लक्ष्मण अंकल. हाउ आर यू? हाय गिरीश शेवानी जी. हाउ आर यू? I'm just waiting for some more viewers. Hello मुरली अदनानी जी. दादा मुरली अदनानी, वेलकम. इन्हनि जे लाइ मां छा चवां. इहे असांजे सिंधियत जा वॾा शहदाई आहिनि. काई बि सिंधियत जी सेवा उन्हनि जे बिना अधूरी आहे. ऑलवेज रेडी फॉर एनी काइंड ऑफ सेवा फॉर सिंधियत. दादा मुरली अदनानी जी असांजे फ्रेंड्स ऑफ इंटरनेशनल सिंधीज़ जा प्रेसिडेंट बि आहिनि. एंड जेके बि इंटरनेशनल सिंधी सम्मेलन थींदा आहिनि उन्हनि जा कर्ता धर्ता आहिनि. रिसेंटली मां हिकु हाल ई में पोस्ट ॾिठो हुयो तव्हांजो कि तव्हां हे जेको कोरोना पैंडमिक हली रहियो आहे उन में बैंड्रा हिंदू एसोसिएशन में बि तव्हां फंड्स प्रोवाइड कया आहिनि. त इहा सिंधियत जी ॾाढी वॾी सेवा आहे. जय झूलेलाल नारायण बबलानी जी. हेलो चंकी लालवानी. आई एम गुड. हाउ आर यू? जय झूलेलाल दौलत खान चंदानी जी. सूरज दलवानी जी. हाय. करण मेघानी जी. जय झूलेलाल. ये अजमेर जे जेके मतिलबु उतां जा जेके सिंधियत जा प्रोग्राम थींदा आहिनि उन जा कर्ता धर्ता करण मेघानी जी. रिसेंटली असां अजमेर वियासीं. ॾाढी सुठी असांजो ॾाढो सुठो हुते रिस्पेक्ट थियो हुयो. ओके. सो यू ऑल आर वेलकम टू सिंधी संगीत सेतु. जी हाँ दोस्तों, जेको हे डेली मतिलबु कार्यक्रम थी रहियो आहे सिंधी संगीत सेतु ऑर्गेनाइज्ड बाय वन एंड ओनली मिस्टर नारायण बबलानी जी. मां ॾिसां पई थी कि डेली हिते व्यूअर्स आर्टिस्ट अचनि था पिया ऐं व्यूअर्स ॾिसनि था पिया. काफ़ी मज़ो थो अचे पियो. हाय दीपक केसवानी जी. ये भी सिंधियत जी सेवा में हमेशह शामिल हूंदा आहिनि पर ॿुधाईंदा न आहिनि कंहिंखे. रेडियो सिंधी चैनल ये हलाईंदा आहिनि. भावेश राजानी. हाय. ललित बुधवानी. हेलो. हेलो. मूंखे ख़बर आहे कि हर हिकु ॼणो पंहिंजे घर में बोर थो थिए हिन लॉकडाउन में. बट असांखे हिन सिचुएशन खे फेस करिणो आहे. वी हैव टू फाइट दिस सिचुएशन टू द बेस्ट ऑफ अवर एबिलिटी एंड वी हैव टू विन. मां जॾहिं लास्ट म्यूज़िकल सेशन कयो ऑन 10th ऑफ अप्रैल सिंधी भाषा दिवस जे ॾींहुं, त मां उहो फर्स्ट म्यूज़िकल लाइव सेशन कयो हुयो. पर मां सच में ॿुधायां मूंखे एॾो मज़ो अची वियो. आई ट्रूली एन्जॉयड अ लॉट. उहे 10-15 मिंट बि मूंखे ॾाढा घटि पिया लॻनि. त इहो सभु तव्हांजो प्यार आहे कि हिकु दफ़ो वरी मां तव्हांजे साम्हूं आई आहियां. थैंक यू सो मच एंड थैंक्स टू फेसबुक फॉर एंड थैंक्स टू सच सोशल मीडिया प्लेटफॉर्म्स की जंहिंजे करे असां घर में वेही करे बि सोशल डिस्टेंस खे मेंटेन करण खां पोइ बि हीअं रूबरू थी सघूं था पिया.
अॼु जो जेको हीउ सेशन आहे इहो 1 आवर जो आहे त इन खे मां 4 पार्ट्स में डिवाइड करे छॾियो आहे। पहिरें मां तव्हांखे ॿुधाईंदमि कुझु कलाम, सिंधी कलाम। उन खां पोइ कुझु फास्ट पेपी सॉन्ग्स ऐं उन खां पोइ जेको वक़्तु आहे उहो सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु तव्हांजो आहे। तव्हां मूंखे फरमाइशूं ॿुधाए सघंदा आहियो। अगरि मूंखे गीत ख़बर हूंदा त मां पूरो करण जी उन खे पूरी कोशिशि कंदमि। ऐं लास्ट में असां जेको इन जो एंड आहे सेशन जो उहो पलव सां कंदासीं, छो त सिंधियुनि में जेको बि कार्य थींदो आहे आई थिंक उहो पलव जे बिना इनकम्प्लीट आहे। हाय बरखा आंटी, हाउ आर यू? वेयर इज शोभा आंटी? वी ऑल मिस हर। ओके, हिन वक़्तु असां सां काफ़ी व्यूअर्स जुड़िजी रहिया आहिनि, त अचो जल्दी सां शुरूआति कयूं था असां हिन सिंधी संगीत सेतुअ जे म्यूज़िकल सेशन जी। अचो त शुरूआति कयूं था पहिरें सिंधी कलामनि सां। हे जेको कलाम आहे पहिरियों मां तव्हांखे जेको ॿुधायां थी पई, इहो असांजी सिंधियत जी हिकु फेमस गायिका हुई श्रीमती कमला केसवानी जी, उन्हनि जो ॻायल आहे। अखर आहिनि त दिलि ॾिजे दिलि वारनि खे, छो त कहिड़ो क़दुरु पवंदो बेक़दुरनि यारनि खे। हलो जेठा बैरानी जी, जय झूलेलाल। मोहब्बत ना है मजाक का, मोहब्बत ना है मजाक का, मोहब्बत ना है मजाक का, तू बुध कन लाए, चोट इश्क जी हेड़ी मिली सोली बदनामी नालो बिरह जो बेली अखर पहिरियों आहे। अखर पहिरियों माना मोहब्बत, मोहब्बत माना मोतिया खुलियो खुलाए, सुल्तान की सूली चढ़िया पर उफ न कयो हो के कुंधर आया पंहिंजा कंध कपाए, पतंग छॾियो जीअं शमा ते ॿेली पण पचाए, हो तीअं मर्दन मुरकाए खणी सिर तर तना सदके कयो। तंहिं करे चवंदा आहिनि त दिलि ॾिजे दिलि वारनि खे, हो दिलि ॾिजे दिलि वारनि खे, कहिड़ो क़दुरु पवंदो हाय हाय बेक़दुरनि यारनि खे, हाय रे कहिड़ो क़दुरु
दिल जो दिल बर हिकड़ो मिली खड़ा की न कजन दिल फिर जे कया रखी खड़ी खड़ी सरत्यों कन हो है चिल मिला चे जना जेके दर दर लाहिन दोस्ती रखी यारी यार साजन ना तो निभायो साय जो उन्हन ते अज सदा सायो हो जिन मुहड़ो मटायो सीत किया लहंदा पंहिंजी पिय खे हो कयो सुहिणिया साहसद की कयो सुहिणिया साहसद की मीहर जी मोहब्बत में कोई ट्रिंडी नजरिया थथ के तह करे दिल ॾिजे दिलवारन खे दिल ॾिजे दिलवारन खे कहिड़ो क़दुरु पवंदो। जय झूलेलाल। मन मुंहिंजा मिठड़ा पहिरीं तो तवादो कयो हो वेली मस महांगी मुंहिंजे मुल्क में हो वेली मस महांगी तुंहिंजे मुल्क में या कागज़ की न हुयो हो सजणा तोखे लिखण वाजिब हो वेली परवानो को प्रीत जो जवाब देनाइस तमन मुंहिंजा मिठड़ा पहिरीं मेली मसन महांगी मुंहिंजे मुल्क में ऐं कागज़ बेशुमार पर खत लिखजी उन्हनि खे अला हुजन जेके ही अखऊं धार हो सजणा तूं त आहे गिचीअ जो हार असीं पाए था घुमऊं प्या प्रीत सां हो लैला मजनुआ निभायो लैला मजनुआ निभायो मोए खां पोइ भी क़ब्र मां आवाज़ इहो ई आयो त कहिड़ो दिल ॾिजे दिलवारन खे दिल ॾिजे दिलवारन खे कहिड़ो क़दुरु पवंदो हाय हाय बेक़दुरनि यारन खे हो आहियो रतन सभ रब जा आहियो रतन सभ झूलण जा दुनिया ॾिठी मौजाची हुया माण्हू सभु मतलब जा हाय रे दुनिया ॾिठी मौजाची हुया माण्हू सभु मतलब जा तंहिं करे दिल ॾिजे दिलवारन खे दिल ॾिजे पंहिंजे साईं खे कहिड़ो क़दुरु पवंदो हाय हाय बेक़दुरनि यारन खे। योग गुरु दयाल खेमानी जी नमस्ते जय झूलेलाल। वासुदेव खेमलानी जी थैंक यू सो मच।
मास्टर चंदर साहिब, जिते सिंधी कलामनि जी ॻाल्हि हुजे ऐं असांजा लेजेंडरी सिंगर मास्टर चंदर साहिब न हुजनि ईअं न थी सघंदो आहे। त अचो ॿुधूं था उन्हनि छा लिखियो आहे। हिकु नंढड़ी इंट्रस्टिंग स्टोरी यादि अची वई मूंखे। महेश अंकल ॿुधाईंदा आहिनि त जॾहिं सिंध में असांजा संत साईं कंवरराम साहिब शहीद थिया हुया त उते कई हुल हलिया हुया त मास्टर चंदर साहिब खे मारे छॾियऊं। केतिरा ई अख़बारुनि वारा ऐं पत्रकार मास्टर चंदर साहिब वटि वञी करे पहुता ऐं पुछणु लॻा त साईं असां ॿुधो आहे मास्टर चंदर खे मारे छॾियऊं। अड़े साम्हूं बीठा आहियो, पुछो था मारे छॾियऊं, खणो कलम। तंहिं ते उन्हनि छा लिखियो अचो ॿुधूं था। हाय अर्नब, हाय अमृत हरजानी जी, कराची पाकिस्तान। ओके, थैंक यू सो मच फॉर व्यूइंग दिस। तंहिं ते उन्हनि छा लिखियो, मां दुनिया खे सुञाणा थो, मां दुनिया खे सुञाणा थो, मां दुनिया जो ॾिठल आहियां, न दुनिया ही लिकियल आहे, न दुनिया खां लिकियल आहियां। चवनि था वियो चंदर कुसजी, चवनि था वियो चंदर कुसजी, बराबर मां पुठल आहियां, अड़े मुहल आहियां मोहब्बत में, अॻे ही मां मुठल आहियां। मुए खे केरु मारींदो, मुए खे केरु मारींदो, मां त जीअरनि खां टुटल आहियां, अरे जीअण वारा पिया मरंदा, मरण खां मां छुटल आहियां। तू शाद रही आबाद रही, मूंखे हरदम दिल भर यादि रही। तू शाद रही आबाद रही, तू शाद रही आबाद रही, मूंखे हरदम दिल भर यादि रही। ज़िया हाणे वञा थो पंहिंजे वतन, जो दिल तां दोस्त भुलायो तो, तुंहिंजे शहर में तुंहिंजे देश में तुंहिंजे मुल्क में आयो हुस किस्मत सां, पर सुहिणा की न रहायो तो, सुहिणा की न रहायो तो, मूंसां दिल भर की न रहायो तो, सुहिणा की न रहायो तो, मूंसां दिल भर की न रहायो तो। तुंहिंजे शहर में तुंहिंजे देश में तुंहिंजे मुल्क में आयो हुस किस्मत सां, पर सुहिणा की न रहायो तो। ओ मुंहिंजा सुहिणा, ओ मुंहिंजा ढोलिया, ओ मुंहिंजा जानी, ओ मुंहिंजा सुहिणा, ओ मुंहिंजा ढोलिया, ओ मुंहिंजा जानी। थैंक यू सो मच मुरली दादा। तव्हां आयो तॾहिं असां आया आहियूं। मां पंहिंजे ऑडियंस खे हमेशह इहो ई चवंदी आहियां कि तव्हां आयो तॾहिं असां आर्टिस्ट आया आहियूं, तव्हां न आहियो त असां आर्टिस्ट कुझु बि न आया आहियूं। इहो सभु तव्हांजो प्यारु आहे, तव्हांजो ॾिनल मोटिवेशन आहे, जंहिंजे करे असां इहे ॻायूं था। वतन खां दूर आहियां, दर बदर आहियां, क़रीब आहियां, ॾिसो छा छा न थियो आहियां, तॾहिं बि ख़ुशि नसीब आहियां। सॼण जीअं जीअं धिकारे तूं, सॼण जीअं जीअं
प्यार को मणो मां अजीब आहियां तुंहिंजे दर्द में पंहिंजो देस छॾे परदेस में वेठ सजाए ॾे तुंहिंजे दर्द में तुंहिंजे दर्द में पंहिंजो देस छॾे परदेस में वेठ सजाए ॾे मां की न छॾियां हा पंहिंजो वतन पर न्यापन साण घुरायो तो तुंहिंजे शहर में आयो हुस क़िस्मत सां पर सुहिणा की न रहायो तो सिकाए संगत जो यार सगो कॾहिं माथो छिकिया कॾहिं हो थो छिके करियो लिक छुप गॾिजी रांदि पई कॾहिं माथो लिका कॾहिं हो थो लिके गम दर्द जुदाईअ जो जी अची गम दर्द जुदाईअ जो जी अची कॾहिं माथो सिका कॾहिं हो थो सिके हो इहा राति वसल जी हिक ॿिए वटि कॾहिं माथो टिका कॾहिं हो थो टिके हो सची मोहब्बत जो आहे गानो चंद्रा कॾहिं माथो थिकिया कॾहिं हो थो थिके हो तन तां छॾिया हूंद जिंद जान घोरे घुरनि मास मूंखां ॾींहं हूंद कोरे कुही पिया कुहन सुहिणा कुही पिया कुहन पर हुजनि हयाती रठा ही रहन पर हुजनि हयाती सुहिणा रठा ही रहन हेलो संजय तख्तानी जी, राकेश मुलचंदानी, हेलो, थैंक यू मॉम, आई मिस यू अलॉट. अजीत खान चंदानी जी, थैंक यू सो मच फ्रॉम हांगकांग. राज छत्तानी जी, ओके आई विल डू. ओके स्पीकर थोड़ो अॻियां. मुरली अदनानी जी चवनि था पिया त हा मां सिंधी आहियां. डेफिनेटली आई सिंग इट फॉर यू. नमस्ते गीता बाबलानी जी. वॉल्यूम इज वेरी लेस. ओके. पलव एंड में हितेश बचानी जी, पलव एंड में भानु कुमार हरवानी, ठार माता ठार. डेफिनेटली ये सभु गाना मां ॻाईंदमि. पहिरीं हिकु गानो मां तव्हांखे ॿुधाइणु चाहियां थी कि इहो लवर्स जे लाइ आहे पर सिंधीअ में आहे. तव्हां चाहियो त तव्हां बि पंहिंजे कंहिं जानीअ खे कंहिं दिलबर खे डेडिकेट करे सघो था. ओरिजिनली मां इहो शहला गुल जो ॿुधो आहे पर तमामु सुहिणो गीत आहे सिंधीअ में. हाय शोभा आंटी, हाउ आर यू? आई होप यू आर सेफ एट होम. जस्ट अ सेकेंड.
तव्हांखे आवाज़ अचे थो पियो म्यूज़िक जो? जादूगर जानियड़ा आखड़न में जादू थई, जादूगर जानियड़ा आखड़न में जादू थई, जालिम नजरन सा मुखे नज़ी सफ़ा मस्त बणायो थई, दीवानी तुझी थी व्यम, दीवानी तुझी थी व्यम, दीवानी तुझी थी व्यम, दीवानी तुझी थी व्यम, जादूगर जानियड़ा आखड़न में जादू थई, जादूगर जानियड़ा आखड़न में जादू थई, जालिम नजरन सा मुखे नज़ी सफ़ा मस्त बणायो थई, दीवानी तुझी थी व्यम, दीवानी तुझी थी व्यम, दीवानी तुझी थी व्यम, दीवानी तुझी थी व्यम। ओके तुझे नजरन सा तेरा हलाई था, मुझसे मोहब्बत जा लफ्ज़ गलाई था, मुझे दिल डाढ़ी जोर सा धड़के थी, मुझे दिल डाढ़ी जोर सा धड़के थी, नर में जड़ता बिजली कड़के थी, कोई जादूगर जानियड़ा आखड़न में जादू थई, जादूगर जानियड़ा आखड़न में जादू थई, जालिम नजरन सा मुखे नज़ी सफ़ा मस्त बणायो थई, दीवानी तुझी थी व्यम, दीवानी तुझी थी व्यम, दीवानी तुझी थी व्यम, दीवानी तुझी थी व्यम। हाय परशोत्तम निहालानी जी, कैलाश बलवानी जी, कमल जग्यासी, अमित खटूरिया, हो रहा तुम ते जादू क्यों, मुझे मासूम दिल के काबू क्यों, एहड़वा सरजण तुझो थी व्यो, एहड़वा सरजण तुझो थी व्यो, होश मुझो ही सपाडड़ी व्यो, ओए जादूगर जानियड़ा आखड़न में जादू थई, जादूगर जानियड़ा आखड़न में जादू थई, जालिम नजरन सा मुखे नज़ी सफ़ा मस्त बणायो थई, उई उई दीवानी तुझी थी व्यम, दीवानी तुझी थी व्यम, दीवानी तुझी थी व्यम, दीवानी तुझी थी व्यम। हाय सुनील गंगवानी जी, सोनू वाधवा, नरेंद्र भानुशाली, हेलो एवरीवन, अशोक वासवानी, सुहर से मुझे पारत थई, ये दिल मुझे तो की मारत थई, तू ही तो मुझो जीवन साथिया, तू ही तो मुझो जीवन साथिया, तदे तो दिल मां तो साला दिया, कोई जादूगर जानियड़ा आखड़न में जादू थई, जादूगर जानियड़ा आखड़न में जादू थई, जालिम नजरन सा मुखे नज़ी सफ़ा मस्त बणायो थई, दीवानी तुझी थी व्यम, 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 दीवानी तुझी थी व्यम।
सोनू वाधवा जी, थैंक यू सो मच. महेश आहूजा जी, हेलो. सारिका कपूर, जय झूलेलाल. किशोर मोटवानी, थैंक यू सो मच. ओके, हाणे असां तव्हांजी फरमाइशूं खणंदासीं. नंगड़ा निमाणी दा. ओके. नंगड़ा निमाणीअ दा जीवे तीवे पालणा. नंगड़ा निमाणीअ दा जीवे तीवे पालणा. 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 हो जीवे तीवे पालणा. साईं जीवे तीवे पालणा. नंगड़ा निमाणीअ दा जीवे तीवे पालणा. नंगड़ा निमाणीअ दा जीवे तीवे पालणा. यार सचलता लथड़े कशारे. साईं सचलता लथड़े कशारे. यार सचलता जोगी नाल चालना. असां वले आवड़ा. जोगी नाल चालना. असां वले आवड़ा. हो असां वले. हाँ वले वले. हो असां वले आवड़ा. नंगड़ा निमाणीअ दा जीवे तीवे पालणा. नंगड़ा निमाणीअ दा जीवे तीवे पालणा. हो जीवे तीवे पालणा. जीवे तीवे पालणा. जीवे तीवे पालणा. जीवे तीवे पालणा. नंगड़ा निमाणीअ दा हो जीवे तीवे पालणा. गुरमुख जगवानी अंकल, हाउ आर यू अंकल? न रहंदे तू न रहंदुसि मां. ओके, इहो बि ॻाईंदासीं. सचो सतराम. गुरमुख अंकल, सचो सतराम. थैंक यू सो मच गुरमुख अंकल. हो बाराना वजा याव सिंध में हुया. हो हो बाराना वजा याव सिंध में हुया. खड़ी बोली पहची
गॾिजी सिंधी जिती मां त सिक सां मिलां हाँ मां सिंधी आहियां हाँ मां सिंधी आहियां हाँ मां सिंधी आहियां हाँ मां सिंधी आहियां ॿोलियां ॿोली मिठी ॿोलियां ॿोली मिठी गीत सिंधी गायां हाँ मां सिंधी आहियां हाँ मां सिंधी आहियां भले दुनिया जी कहिड़ी कुंड में हुजां हो भले दुनिया जी कहिड़ी अभी कुंड में हुजां आया सिंधी ही हो मां फखुर सां चवां आया सिंधी ही हो मां फखुर सां चवां झूलेलाल झूलेलाल चई छोर थी यूं हणा हाँ मां सिंधी आहियां हाँ मां सिंधी आहियां Lovely voice and song. Thank you, Ajit Khanchandani ji. I hope everything is okay in Hong Kong. Thank you, Dada Murli Adnani ji. Alaije Chhame Razia. Okay. जी कैसा राजियाँ कोई राजा को फकीर बाजी गरजी बाजियाँ कोई राजा को फकीर बाजी गरजी बाजियाँ अल्लाह जी छामे राजियाँ अल्लाह जी कैसा राजियाँ अल्लाह जी तो सा राजियाँ अल्लाह जी मुसा राजियाँ कंखे लखड़ी थो लाल करे कंखे कखड़ी कंगाल करे लखड़ी थो लाल करे कंखे कखड़ी कंगाल करे रोहा साजा कीन दिसे शल पंहिंजी महर करे रोहा साजा कीन दिसे शल पंहिंजी महर करे अल्लाह जी छा में राज़ियां अल्लाह जी कैसा राज़ियां अल्लाह जी छा में राज़ियां अल्लाह जी कैसा राज़ियां पीर पैगंबर के वया वेंदो हर को सफ़र करे पीर पैगंबर के वया वेंदो हर को सफ़र करे हाकम हकम हलाए व्या व्या ज़ालिम ज़ुल्म करे हाकम हकम हलाए व्या व्या ज़ालिम ज़ुल्म करे अल्लाह जी छा में राज़ियां अल्लाह जी कैसा राज़ियां अल्लाह जी तो सा राज़ियां अल्लाह जी मुसा राज़ियां रखंदो रहो हर दम न खाजो के खाकी न डरे रखंदो रहो हर दम न खाजो के खाकी न डरे रांझन रखंदो रहो हर दम न खाजो के खाकी न डरे Thank you so much, Meera Gagan Rajwani ji. Thank you. सिंधी अबाणी बोली सिंधी अबाणी बोली मिठड़ी अबाणी बोली तैखी मां किया
जीअं मुंहिंजी सिंध. ओके. जीअं मुंहिंजी सिंध मां त घोरिया पंहिंजी जिंद पंहिंजे अबाणी वतन तां. जीअं मुंहिंजी सिंध मां त घोरिया पंहिंजी जिंद पंहिंजे अबाणी वतन तां. अबाणी वतन तां सिंध जी चमन तां. अबाणी वतन तां सिंध जी चमन तां. जीअं मुंहिंजी सिंध मां त घोरिया पंहिंजी जिंद पंहिंजे अबाणी वतन तां. कीअं विसारिया सिंध जा नज़ारा साथ पीली मनोड़ी वारा. चंड जो रातियूं ऐं बहिराणा लाल जा पंजड़ा ॻाईंदड़ मुहाणा. जीअं मुंहिंजी सिंध मां त घोरिया पंहिंजी जिंद पंहिंजे अबाणी वतन तां. मुंहिंजी ॿेड़ीअ थी विच सीर ते. मुंहिंजी ॿेड़ीअ थी विच सीर ते. अल पायां थी मां जिंद पीर ते. वासियूं वासियां थी मां जिंद पीर ते. मुंहिंजी ॿेड़ीअ थी विच सीर ते. मुंहिंजी ॿेड़ीअ थी विच सीर ते. अल पायां थी मां जिंद पीर ते. वासियूं वासियां थी मां जिंद पीर ते. आ तुंहिंजी वाणी तूं मुंहिंजो साईं. आ तुंहिंजी वाणी तूं मुंहिंजो साईं. बिहावन जो वसीलो तूं आहीं. बिहावन जो वसीलो तूं आहीं. मां त जीअं थी तुंहिंजी उकीर ते. मां त जीअं थी तुंहिंजी उकीर ते. अल पायां थी मां जिंद पीर ते. वासियूं वासियां थी मां जिंद पीर ते. उहो हथ मथे करियो. जंहिंखे झूलण जो मिलियो प्यार आ ख़ुशहाल उहो हथ मथे करे. नची हथ मथे करे. जंहिंखे झूलण जो मिलियो प्यार आ ख़ुशहाल उहो हथ मथे करे. नची हथ मथे करे. जंहिंखे झूलण कयो मालामाल. जंहिंखे लालण कयो मालामाल उहो हथ मथे करे.
Master Ranjan Sahab is also watching. Hi Sangeeta ji. My younger brother, very naughty, मस्ती वेठो करे, जाम डिस्टर्ब तो करे मुखे। पैसा तो घोरे हैं। ओके, दमादम मस्त कैलेंडर। लाला मुझी पत रख जे भला झूले लालण सिंधड़िया जा सीवण जा सखी शहबाज कलंदर तमादम मस्त कलंदर तुला दिल दिल जे अंदर तमादम मस्त कलंदर सखी शहबाज कलंदर लाला मुझी हो लाला मुझी चार चराग तुझा बरने हमेशा चार चराग तुझा बरने हमेशा पंजुम मारण आया भला झूले लालण सिंधड़िया जा सीवण जा सखी शहबाज कलंदर तमादम मस्त कलंदर तुला दिल दिल जे अंदर तमादम मस्त कलंदर तुला दिल दिल जे अंदर। Hello Arjun Nankani ji, how are you? More thotele, sure. Thank you Daulat Kanchandani ji. मोर थोटले राणा मोर थोटले राणा मोर थोट हुदूत छातन जी कुले सुत मामन जी कुले राणा राणा मोर फरी थोटले गुजर जो मोर थोटले राणा मोर थोटले राणा मोर थोट हुदूत चाचन जी कुले सुत मामन जी कुले राणा राणा मोर भले थोटले गुजर जो मोर थोटले राणा मोर थोटले नथ ठरायम सवने ललत राणा नथ ठरायम राणा तुम राज थींदा राणा तुम लख थींदा राणा तुम राज थींदा राणा तुम लख थींदा सुत चाचन जी कुले सुत मामन जी कुले राणा राणा मोर भले टुटले गुजर जो मोर थोटले राणा मोर थोटले राणा मोर थोटले। रख संदलियत पे रख संदलियत पैर में जमोर लारा रख संदलियत पैर में जमोर लारा चप चोर मुछ मोड़ में जमोर लारा चप चोर मुछ मोड़ में जमोर लारा चप चोर लारा मुछ मोड़ लारा अलाए जे छा में राज़िया थी वियो जीअं मुंहिंजी सिंध बि थी वियो। थोड़ो नच भी। हिकु सोन जो रुपयो
हिकु सोन जो रुपयो अलाड़ी अला, हिकु चांदी जो रुपयो अलाड़ी अला, हीअ खोट मां हूंदड़ी अलाड़ी अला, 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 अलाड़ी अला। सिक्क में ओके। I don't know. सिक्क में ओ सिक्क में, सिक्क में ओ सिक्क में, सिकी अखी की न सिका हे सुहारा, दुखी अखी की न दुखाए भलारा, सुन सवाल मुया जो हिड़ो हाल मुया जो, सुन सवाल मुया जो हिड़ो हाल मुया जो, पंहिंजी अखियुनि में तोखे विहारिया, पंहिंजी अखियुनि में तोखे विहारिया, तोखां सवाइ की न कंहिं ॾींहुं निहारिया, जीअं में जुड़े जाए जियारा, सुन सवाल मुया जो हिड़ो हाल मुया जो, सुन सवाल मुया जो हिड़ो हाल मुया जो। ओके हाणे आई थिंक टाइम पूरो थी वियो आहे। असांखे हाणे पल्लव सां एंड करणु खपे। ओके शुरू कर। ओके हिकु लास्ट रिक्वेस्ट, चादर में ढक जाए। ज्योतियुनि वारा लाल मूंखे पंहिंजी चादर में ढक जा, पल्ले वारा लाल मूंखे पंहिंजी चादर में ढक जा, चादर में ढक जाए हुसैन साईं कदमनि में रख जा, ज्योतियुनि वारा लाल मूंखे पंहिंजी चादर में ढक जा। ओके त हाणे अचो असां पल्लव पायूं था पिया। टाइम पूरो थी वियो आहे। हिंदी सॉन्ग नॉट फॉर टुडे, सॉरी। बेली पलव जे पाइन लाल, हो तिन जा खावंद खाली न करी, आसायूं आयूं लाल वापारी हर नाम जा, अचन जी आस करी, लाल तो वट घोट घणा, ॿिया भी दातर ॾींहं में कातो में मर्द मणा, हाणे जोशी जुंग घणा, हो छो त कायम आहे कल जुग में, कायम आहे कल जुग में, दाता दायम तुंहिंजा कम, उतारी हर वाह को लालण घामो लाही गम, हाणे रखजे लाज शर्म, हो जो ढके साण गुज़ार तो,
लालण लालण मां करया मुंहिंजो लालण कहिड़ीअ कुंड मां वारियां थी लकड़ियूं मुंहिंजो लालण ॿारे भुंड लालण मुंह में कहिड़ीअ उंड हो जो लिकी वेठी तूं लाट में हे जिंदा लाल ओ मुंहिंजा चालीहे वारा घोट ओ मुंहिंजा लाल साईं मेड़ा बन लाई सभिनी जी आस पुॼाई छो त दर तुंहिंजी ता सवाली मिठड़ा कोन वरे थो खाली मुंहिंजा लाल साईं सभिनी जा पलव घाई असांजे सभिनी व्यूअर्स जो पलव जेके आया उन्हनि जो पलव जेके हली विया उन्हनि जो पलव जेके न आया तुंहिंजो बि पलव हे जिंदा लाल सभिनी जी रहिजी अची सुख सां रहिजी अची छो त जब तूं अजब तेरी वॾी आई लख आवंद लख जावंद लख खड़ी है सवाली निर्धन को धन ॾे खवंदई निपुत्रन को पुत्र ॾे खवंदई कुंवारा मंगाए मंगलनि खे मोर ॿधाए पढ़ियलनि जा पिंघड़ा लोड जिन खे ॾिना अथई तिन खे बख़्श जिन खे न ॾिना अथई तिन खे ॾेई सिकलाए छो त तुंहिंजे गंज में आ कमी कान काई तुंहिंजो दर सखा जो खुलियल वा सदाई करी शाह प्यादा ॾे प्यादनि खे शाही जहिड़ी तुंहिंजे मन में थींदी नेठ साईं तुंहिंजे दर तां सवाली अवरे कोन खाली जहिड़ी आस जे मन में लालण तहिड़ी तूं त पुॼाई बोल अमर लाल की आयो लाल सभई चओ सादो बोलो शिव आज के आनंद की जय। मूंखे टाइम जी बिल्कुलु ख़बर ई न पई। आई एम वेरी मच थैंकफुल टू ऑल। थैंक यू नारायण बबलानी जी फॉर इनवाइटिंग मी अगेन एंड जंहिंजी बि मां रिक्वेस्ट फुलफिल न करे सघियमि उन्हनि जे लाइ सॉरी। वरी तव्हां सां मुलाक़ात थींदी। बसि एंड में इहो ई चवणु चाहींदमि कि बी पेशेंट। ये जेकी मुश्किल जी घड़ी आहे इहा जल्द ई गुज़री वेंदी। झूलेलाल साईं असांजे मथां महिर या मीणा वसाईंदो ऐं जल्द ई सभु कुझु ठीकु थी वेंदो। हर कोई पंहिंजे कम काज खे वापसि लॻी वेंदो ऐं सभु कुझु पहिरें वांगुरु थी वेंदो। Thank you so much for watching this. Take care and maintain hygiene, wash your hands and follow the guidelines of government and be at home. Take care of yourself. That's it. That's all for the day. Thank you so much. Bye-bye.